क्या बोलती पब्लिक, क्या बोलती पब्लिक? क्या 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 रे, क्या बोलती पब्लिक? क्या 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 क्या? कौन आइल कौन आइल कौन आइल कौन आइल बिहार के रेपर आइल? कौन आइल कौन आइल बिहार के रेपर आइल? कौन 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 आइल ले? ओए होए लोंडा बिहार के काम करे खेत में, खेत वाला काम बा, सरजू बा, धान बा, 2 एकड़ खेत बा, सब काम बेस्ट बा। काम यहाँ रोज होला, संडे के पार्टी होला, फागुन में होली होला, दशहरा में पूजा होला। क्या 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 बोलती पब्लिक? कौन आइल कौन आइल? क्या बोलती पब्लिक? बिहार के रेपर आइल। अब तो शुरुआत बा, रैपिंग स्टार्ट बा, जोन आज होता ओके रुआम रे, पीठ पीछे भुकता ओके देखाम रे। काहे घबराइल बड़े? वक्त खराब बा, वक्त बदल दे, वक्त से नहीं रे, वक्त से नहीं रे, वक्त से नहीं रे। सोना मोना बियब एक चक्कर पढ़ी ना, पढ़े मन लागे ना, वक्त खराब करी ना, भीड़ में तो चली ना, काम करी नाइट के, पार्टी करी संडे के। रूल हमार फिक्स बा, सिंगल लाइफ लाइन बा, सिंगल लाइफ लाइन बा। लाइफ में एक हमारी चीज बा, टीम से बड़ा कोनो चीज नहीं खे, माँ बाप से बड़ा कोनो प्यार नहीं खे, भाई से बढ़ के कोनो यार नहीं के, गाँव से बढ़ के कोनो शहर नहीं खे, शहर नहीं खे। गाँव मशहूर बानी, लोंडिया से दूर बानी, बुढ़वन के करीब बानी, और में मस्त बानी, यही मशहूर बानी। जोन आज हंसता ओके रुबाम रे, पीठ पीछे बुकता ओके देखाम रे। काहे घबराइल बड़े? वक्त खराब बा, वक्त बदल दे। जौन हम आज बानी अपन ही दम पे जानी, जौन हम काल रहम अपन ही दम पर रहम। केहू के एहसान है कि माँ बाप के प्यार बा, लोंडा बदमाश बा, लोंडा बिहार के, साइकिल चलावे वाला, बाइक पसंद ना, गाँव के लड़का, शहर पसंद ना, दारू पसंद बा, लोंडिया पसंद ना, सिंगल बा लोंडा, डबल पसंद ना, खेते में काम करे लोंडा किसान के। क्या बोलती पब्लिक? कौन आइल कौन आइल? क्या बोलती पब्लिक? बिहार के रेपर आइल। क्या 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 बोलती पब्लिक? क्या रे आ गई का?